किती दिवस सोडा किती दिवस पेन साइड इफेक्ट बसला बॉडी चालू ड्रेन टेस्ट पण सोल्युशन नाही सांगा मी काय माकडाचं ब्रेन ऑलोपॅथीला बाय आयुर्वेदा ट्राय नॅचरल इलाज no more cry गोळ्या सिरप करा ठेवा हाय शरीर ठणठणीत मन मस्त लाई सकाळ संध्या गोळी घेतली तरीही प्रॉब्लेम काय डॉक्टर फक्त सांगा तो अजून टेस्ट करू बघाय खरं सांगू का हा फक्त पैशांचा गेम शरीर सांभाळायचं असेल मग बदल हा गेम का pills घेतल्या पण still not fine दिल्ली तर जणू खातो गोल्ड माइन साईड इफेक्ट न झाले शरीर वीक आयुर्वेदा चालू केला now I feel sleek I was stuck in that pharma game Not more meds, more pills, all the same Then I flipped the script, went back to roots Ayurveda got me back in my boots Sipping on Tulsi, rolling with neem I detox my body, now I'm living the dream Pancha karma hit, body got clean Now my health be shining, no more vaccine Allopathy la buy, Ayurveda try Self-heal life, no more cry No pills, no chills, just natural high Shout out to Ayurveda, that's my vibe वर्षात नाही आयुष्य बदला निसर्गाकडे जा स्वतःला सांभाळा